धंधा मान नहीं सकस। हाँ। गली गली घूमथस भर, तब मैं ही जात रहूं कमाए बर, गोबर छेने बर जात रहूं। रात दिन तोर गोबर, रात दिन तोर लकड़ी। ता? हैं? ता कैसे होगे? गोबर लकड़ी का, त गोबर लकड़ी नहीं कहे करबे, त का में रांध के खाबे ले तो? अब वो आधा ले आधा ला समय ला तो महिला समूह में काट देथस। अच्छा, महिला समूह के बात करेस, त ते का जानबे गोबर के बारे में? हाँ? अभी देखत हस, गोबर बेच बेच के, बेच बेच के कतको बड़े आदमी बन गे, नहीं देखत हस? अउ जा देखबे मोर मइके ला, बड़े जान पक्की घर उठा हे, अउ का चीज के कमी मोर मइके में, तेला जा देखबे। खाली मइके, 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 मइके के खाली, टिरी टिरी खाली मइके के तारीफ करत। हाँ, तोला तो जरासी लागथे, कहीं बोल देबे ता। अउ तोला देख ले, मोर बर आज तक नान चुन टिकली नी ले हस। काला चले डरबे, कमात हस ना धमात हस ता। फालतू बात मत कर, का मोला कोढ़िया समझे हस का? अउ का कहों ता? हाँ? गली गली ओकर बैठत हस, ओकर बैठत हस, ओकर बैठत हस। काम ला शरीर में करत हों। फालतू बात मत कर। हैं, मोर बर काहीं नहीं। ए लुगरा कहाँ के हे? हाँ, लुगरा कहाँ के कहत हस? हाँ। ए लुगरा मोर मइके के। कान के छिनवा, कान के। मइके के। अउ ये गला के रुपया। मइके के मोर। हाथ के पहुंची। मइके के। ये करधन। मइके के। ये चूरी। मइके के। अउ वो बड़े टूरी। मइके। या, ले, टूरी ल घलो मइके के कहा। देख रे, दिखात हवे टूरी कइसे मोर बात ला नहीं मारे, मोर मुहरन में नहीं दिखात हे रे के। अच्छा, काबर मुहरन में नहीं दिखी? ते हाँ दुनिया भर के बीच में मत बता। बने कहत हों, ते कमाते धमातेस, त का मोला अइसने करे लगतिस? जा देख, अतेक बड़ घर हे, अतका कन हमर घर खेत खार हे, का काम के? कहीं लग करस नहीं ते हाँ। दू झन हमर घर नौकर लगे रिहिस, तहू मन ला जा देख, ऊ मन हा 2-2 हजार रुपया के झोंक झोंक के, झोंक झोंक के बड़े आदमी होगे। हमर घर ओला जानथस नहीं मोनू ला? हाँ, बइला चरवाहा लगे रिहिस ते। बइला चरवाहा लगे रिहिस। आज जा देख ओला। 2000 का देवत हे, कोन देवत हे? कोन देवत हे? हाँ। सरकार ह देवत हे, कहीं करबे, कहीं सोचबे, कहूँचो आबे जाबे तभे तो। हाँ। तोला कहीं पता नहीं हे। ते ना खाली मइके, मइके, एकर मइके में जाबे ले देखे ल गे रहेन, छितका कुरिया रिहिस हवे। हैं? भोंगरा, भोंगरा साले खपरा रहे। ये दिखे, वो दिखे, फालतू बात करथस। सदा दिन वइसने रहे कथस का? अब चल तो लेगहूँ खींचत, चल देखबे, चल ना। चल तोर मइके जाहूँ मैं। हाँ, ले चल, अभी मोर बाबू देखबे, चिन्ह नहीं सकस ते ह। वाह, का तोर बाबू का चना फुटेना खाए का, भोगा गे तोर बाबू, तोर बाबू करत हस। का चना फुटेना? चल जाबो, चल। चल ना, चल, चल, चल। और ही थापरान तोर नींद पड़ जाई, बता दे। अब एला धरो त नहीं धरो, धर ले, उधर गोबर बिलत जाबे, चल। हाँ, काबर नहीं कीबे? परान हा गोबर में बसे। ए वो, एती आ तो। का होगे? ये बस हा नहीं दिखत हे। ओ सरदार के ओकर ट्रक में बैठ के जाबो का? का करबे ट्रक में बैठ के? ए दे ता गेन हमर मइके। कैसे स्टेशन में खड़े हो जी? ओ, बस हे। अरे खुश रहा, खुश रहा, आशीर्वाद। बाबूजी। हाँ, धन्य रहा, वाह। पालागी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। ये कैसे? कैसे मंडारे अचानक आना कैसे होइस तोर? कैसे? भाई, ये काला बताओं बाबू, मैं बतात हों एला। अब मैं ह गोबर बर जात रहेंव, ये ह कहीं कमाए धमाए नहीं, त मोला गोबर बर काबर जात हस? हमर घर में का चीज के कमी हे? आय त लिपे बहारे ला सुंदर घर दुआर ला लगथे, आय अउ 2 रुपया किलो में घलो बेचाथे। अरे गोबर के महत्व ले का जानी? का जानी? त मोला वहाँ टाइल्स लगा बोले, बस। वो कर, वो कर। हाँ, मैं गोल्लर हाँ। हाँ। भाग दे नहीं तो तोर बेटी अउ तोला हुमेल दूँ मोर। अरे वैसे नहीं कहा था। अरे भैया, छत्तीसगढ़ हमार गवर्नमेंट हे, हमार सरकार हे, तेन 2 रुपया में गोबर ला खरीदत हे। दुनिया में कहीं नहीं हे गोबर खरीदइया, हमर सरकार खरीदत हे। गरीब आदमी ह अपन घर के गरवा मन के गोबर ला लेकर के बेचत हे गौठान में, ओकर जैविक खाद बनत हे। और आजकल तो गोबर के पेंट बनने वाला हे, अरे वाह। गोबर के दिया बनत हे। हाँ, हाँ। और हमर महिला मन के स्व सहायता समूह जतेक भर हवय, तेन मन ह और बढ़िया बढ़िया गोबर के दिया बनावत हे, गोबर के पेंट बनने वाला हे। हाँ। और हमर सरकार कहत रहिस हे कि हम गौठाने में ऐसे मशीन लगा देबो, जिहां से गोबर गैस से बिजली बनही। त अतेक बड़े गोबर के महत्व तेला समझत नहीं जी। गौ माता के रक्षा करो, गांव गांव गौठान हवे। हाँ, हाँ। अरे सरपंच ला बला दे, सरपंच। हाँ, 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 हाँ। कहाँ हे, तोला जिताए हो तब ते उसने रहिबे जी। अरे नहीं, नहीं, मैं अभी गौठाने में रहे हूँ ना, उछाल में आवत हूँ। ये अब भैया, भाई हरे ता कका ससुर मानहूँ तैसे लागत हे। हाँ, हाँ, हाँ। इही गांव सरपंच हे। हाँ। ले देख जीती ते हरे का। अरे ले, ते कैसे आदमी? ले देख मतलब रे भैया, आशीर्वाद लेके अउ मया दे के जीते हो। वो कहाथे लेके अउ दे के जीते। ये देखा सरपंच कका, हाँ। कैसे हाथ कहाथे? हे, दमांद ह घर में नहीं आही, हे, मैं यमराज बन के घलो आ सकत हूँ। अरे नहीं, नहीं, वाह, अरे ऐसे मत बोल भाई। ओ दमांद ह शिव के स्वरूप घलो होथे। हाँ, होथे। लेकिन पार्वती स्वरूप माने त मैं शंकर भगवान नो हूँ का? अरे नहीं, हरस, हरस। आज भाई, अरे आज भाई, वैसे नहीं कहाथे। हमर बर त ते हर भैया, हमर बेटी देहन त ते हर कुलेश्वरे महादेव। हाँ, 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 हाँ। अरे कहे, कहे ना, दसवाँ ग्रह स जामाता। हाँ, हाँ। है ना, ये दसवाँ ग्रह हे भैया, तोर पाँव परत हन हम, हाँ। हाँ, तुम्हर घर काकी हा, वो जनपद में जीते रहिस का जी? हाँ, हाँ, जीते रहिस हे। हाँ। अरे भैया, वो सब बात ला छोड़, अभी हम हा वो चारागाह ले आवत हन। अरे बाप रे, चारागाह हम बोर करवाए हन, सरकार के योजना हे, गोधन न्याय योजना। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। गोबर बेचत हे, हाँ। गोबर खरीदत सरकार हा। अच्छा। अउ हमरे वो गौठान में हाँ। अभी गोबर गैस प्लांट लगइया हे। अच्छा। बता। बिजली। हाँ, हाँ। हाँ, गोबर गैस। अभी एक ठन मुख्यमंत्री जी उद्घाटन करिस हे, हाँ, हाँ। जेकर जमीन नहीं हे, खेत खार नहीं हे, मजदूर हे, लोहार हे, कारीगर हे, हाँ। तेन मन ला 2000, मतलब 6000 साल भर में दिही तुम्हर घर बइला चरवाहा ला, वो 2000 मिले के टींग टींग करत हे। अरे हाँ? अरे विकास करना, तरक्की करना, ते बता तो नरवा गरवा घुरवा के बारे में जी। अरे भैया, नरवा गरवा घुरवा बारी, हाँ। इही हवय हमर संगवारी, छत्तीसगढ़ के चार चिन्हारी। अच्छा। समझे? हाँ, हाँ, हाँ। अरे भैया, गोबर ला बेच, गोधन न्याय योजना के लाभ ले, हाँ। 2500 रुपया म धान बेच। अरे तोला कतका बतावंव, अउ बात ला चल घर में तोला मैं बताहूँ। ले दे, वो बछवा ल टिके रहिस हे। हाँ। हैं, सब बछिया टिकथे, बछवा ल टिक दिस, साले हरहा हो गे। वाह। हैं? वो बछवा के सेती हमर 2 एकड़ खेत बेचा गे, हमर पूंजी बेचा गे। बड़ा विचित्र। अरे वइसे नो हे। घर में घेरी बेरी वो साले, ओ इलावत होला, कांदी हाउस में। अउ का बने कहत हे, करीब बड़े मन के बात ला नहीं सुनस, अपने बात ला चलाथस। अब चल, अब सुन डरे, समझ गेस नहीं? अब चल, वइसने करबो, दोनों झन गोबर बीनबो। चार पांच ठन भैंसी पोसहूं। हाँ। अउ घरे में गोबर बीनबे, घरे में सब चीज हाँ, अउ 2 रुपया किलो में महूं बेचहूं। हाँ, अउ बेच बेच के तोर नाम से मैं गहना पहिनहूं। माघी पुन्नी के मेला भरा हे। हाँ। अब इहाँ वो दे, लोकमया महेश वर्मा के प्रोग्राम लगे हे, कहत हे। चल ना त जाबो देखे बर। तोर तो लउही जाता हे। कहूँ कर होई तन टिंगिर टिंगिर करत हे। गढ़बो नवा छत्तीसगढ़। हाँ, गढ़बो। अब तो नवा छत्तीसगढ़। हाँ, हाँ। अब हमर संग में चल, हाँ। हम पूरा बात अब तोला बतावत हन। हाँ, हाँ। गढ़बो नवा छत्तीसगढ़, गढ़बो नवा छत्तीसगढ़।